जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सिटी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ। त आज बनाबो संगवारी हो सूजी आटा से बहुत ही जबरदस्त नाश्ता और बहुत ही आसान तरीका से बनने वाला। स्वाद भी काफ़ी अच्छा है। त आप मन ये नाश्ता ला जब कभी भी छोटे मोटे भूख लगे है या ऐसे कुछ खाना है त ट्राई कर सकत हो। उम्मीद है अगर आप मन ला हमर आज के स्वाद पसंद आही त वीडियो ला एक लाइक कर दू, शेयर कर दू और जो भी नवा आथे हमर यूट्यूब परिवार में सब्सक्राइब जरूर करो। आओ फिर शुरू कर लेते हैं। चलो फिर शुरू करथन। ये नाश्ता ला मैं कैसे बना के तैयार करे हूँ, आओ आप मन ला मैं बतात हूँ। जैसे कि आप मन देख ही सकत हो कितना बढ़िया ये दिखत हे और लइका मन तो वैसे भी आकर्षित होने वाला है देख के। तो चलो फिर शुरू करथन। ए करा संगवारी हो, हमन ला चाहिए होही 1.5 कटोरी सूजी और ओमे आधा कटोरी दही। त अभी तो मैं सिर्फ 1 कटोरी ही सूजी डाले हूँ, आधा कटोरी जो है दही डाले हूँ। और ओकर बाद हरी मिर्ची, कटे हुए प्याज और टमाटर कटे हुए बारीक के देख सकत हो आप मन ह। और हमला चाहिए होही गाजर, जो भी आप मन कर उपलब्ध है, मटर आप मन भी डाल सकत हो, या जो भी आप मन ला साग भाजी पसंद होही, जैसे फूलगोभी होगे, और भी कुछ आप मन एमे डाल सकत हो। तो ये सब चीज़ ला डाले के बाद ये देखो आप मन ह, मैं एमे डालहूँ स्वाद के हिसाब से नमक। त संगवारी हो, एमे डाल देना है स्वाद के हिसाब से नमक और बढ़िया से एला मिला देना है। थोड़ा थोड़ा से पानी डाल के एकर हमला जो है चिपचिपा टाइप के एक जो है घोल तैयार करना है। त एमे बहुत ही कम मात्रा में पानी के इस्तेमाल होही, बहुत ज़्यादा पानी हमला नहीं डालना है। जैसे कि मैं आप मन ला बताया हूँ, 1.5 कटोरी हमला सूजी के यानी कि रवा का इस्तेमाल करना है। त आप मन शुरुआत में ही पूरा ला डाल सकत हो, या फिर कभी ऐसे हो जाथे ना कि हल्का से गीला होगे, त ओ समय में भी आप मन ह बाकी के बचे हुए सूजी ला डाल सकत हो। तो ये जितना मात्रा में आप मन ला बनाना है, ज़्यादा के भी बनाना है तो आप मन ज़्यादा के भी बना सकत हो। तो एकरा देख सकत हो आप मन ह, बढ़िया से एला मैं मिला ले हूँ। ये कुछ ऐसे दिखत हवे और बहुत ज़्यादा गाढ़ा नहीं है और बहुत ज़्यादा जो है गीला भी नहीं हवे। तो चलो फिर अब एमे डाल देबो थोड़ा से जो अउ हे सूजी ओला, लगभग आधा कटोरी के आसपास, तो थोड़ा पानी डाल के एला जो है मैं अच्छा से मिला दूँ। ये देखो आप मन ह, एला फुलाए बर मैं थोड़ा से सोडा के इस्तेमाल करहूँ, त एमे लगभग 2 चुटकी के आसपास सोडा भी डलही। ओकर से पहले हम हरा धनिया के पत्ती ला बारीक काट के डाल देथन, और ओकर बाद फिर लगभग 2 चुटकी के आसपास सोडा खाए वाले डालना है एमे। बहुत ही कम मात्रा में सोडा के इस्तेमाल करना है, नहीं बहुत ज़्यादा ये ह नरम बन जही और फिर ये बिखरे बर चालू हो जही, त ये बात के आप मन ला ध्यान रखना है। लगभग 2 चुटकी सोडा काफ़ी होही। सोडा डाले के बाद थोड़ा से एल मिला देना है। देखो कुछ ऐसे, अगर पानी की जरूरत पड़त है तब आप मन डालो, नहीं तो फिर एकरा पानी की जरूरत नहीं है। बिल्कुल ऐसे टाइप के आप मन ला घोल बनाना है। अभी एला भाप देना है, त एकर बर मैं देख सकत हो एक केक टिन ले हवं, और केक टिन में तेल लगा देत हवं बढ़िया से सब तरफ में। आप मन थाली के भी इस्तेमाल कर सकत हो या कोई भी गड्ढा वाले बर्तन के इस्तेमाल कर सकत हो। एकरा बढ़िया तेल लगाए के बाद में ये घोल जो है ओला एकर अंदर हमला डाल देना है। अगर आप मन बहुत सारा के बनात हो त एके बार में भाप मत देव, काबर के बहुत ज़्यादा मोटा हो जाही और अंदर तो कच्चा रह जाही। तेकर सेती बहुत ही जो है मोटा एला नहीं रखना है। तो देख सकत हो आप मन ह, 1.5 कटोरी के ला बस मैं एक बार में डाल दे हूँ। अगर आप मन ज़्यादा मात्रा में बनात हो तो ओला जो है दो बार करके ही आप मन भाप देव, और अगर बहुत ज़्यादा बनात हो तो तीन बार करके ऐसे आप मन भाप देव, या फिर बड़े बर्तन में भी आप मन जैसे थाली होगे ना तो ओमे आप मन एक बार में भी कर सकत हो। तो एकरा देख सकत हो आप मन ह, बढ़िया से एला बराबर कर देना है। और चलो फिर एकरा मैं कढ़ाई चढ़ा दे हूँ। कढ़ाई में लगभग डाल देना है हमला 1 से 1.5 गिलास पानी, और ओकर बाद ऐसे कोई कटोरी या स्टैंड रख देना है। मैं एकरा स्टैंड रखे हूँ और ओकर ऊपर में ये बर्तन ला हमला रख देना है, जेमे हमन घोल ला डाले हवन, और ओकर बाद एला ढक देना है 15 मिनट बर, कम से कम 15 से 20 मिनट बर। शुरुआत में आंच तेज रही, ओकर बाद फिर ना धीमी कर देना है, और ऐसे करके 15-20 मिनट आप मन ला एला भाप दे देना है। 15-20 मिनट भाप दे के बाद में आप मन ला एला उतार देना है। उतारे के बाद में ठंडा कर लेना है। चेक भी कर सकत हो आप मन ह, होए कि नहीं। चाकू डाल के देखो, अगर साफ निकलत मतलब कि हो चुके हे। अब एकरा मैं ह एला निकाल ले हूँ बाहर में, और थोड़ा गरम हे, आप मन ह थोड़ा से, का बोलथे, एला ठंडा कर लू, ओकर बाद ही जो है निकालहू। तो किनारे ला पहले चाकू लगाना है, जैसे केक ला खोलथन ना वैसे, और पलट देना है, आसानी से ये ह निकल जाही। ये देख सकत हो दूसरा वाले प्लेट में। तो ऐसे ही आप मन ला निकाल लेना है, और निकाले के बाद में बढ़िया से एला टुकड़ा में जो है काट लेना है। अपन मन चाहे टुकड़ा में काट के तैयार करना है। चलो मैं काट लेता हूँ एला, ये कुछ ऐसे। जितना बड़े या छोटे पीस करना है आप मन ला एकर, आप मन कर सकत हो। मैं ह देख सकत हो कैसे टाइप के काटत हूँ तेला। और एला मैं ह आठ पीस जो है करके तैयार करहूँ, ये कुछ ऐसे। अब जो है आप मन एला डीप फ्राई भी कर सकथव। कहे के मतलब जैसे हमन पकोड़ा ला, बड़ा ला तलथन ना, वैसे भी आप मन तल सकथव, या फिर आप मन कम तेल म तवा म रख के हल्का से जेला शैलो फ्राई कथे, वो भी आप मन कर सकथव। ते आप मन के ऊपर हे। अगर आप मन ला लगत कि एकर शेप खराब हो गई कहीं से, त आप मन थोड़ा से एला हाथ में दबा के बराबर भी कर सकत हो, काबर कि चिपचिपा रहिथे थोड़ा से, त ये अच्छा से सेट हो जाथे हाथ के सहायता से ही। अब तवा में मैं ह एला थोड़ा से जो है तलहूँ, तेकर सेती मैं कम तेल ले हूँ, अउ एला बढ़िया उलट पुलट के लाल के होत ला तल के तैयार कर लेथन। या फिर आप मन सीधा एला बहुत सारा तेल कढ़ाई में डाल के, जैसे बड़ा तलथन, वैसे भी आप मन एला तल सकथव। जैसे भी आप मन ला सहूलत लगे या जैसे आप मन ला तलना है, आप मन बिल्कुल ओ तरीका से एला तल के तैयार कर सकथव। ये खाए में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे संगवारी हो, झटपट बनने वाला नाश्ता है, लइका मन ला भी काफ़ी ज़्यादा पसंद आथे। ध्यान ये रखहू कि दही आप मन बहुत ज़्यादा खट्टा वाले के इस्तेमाल मत करहू, काबर मैं जो इस्तेमाल कर रही हूँ वो एकदम दही नोहे संगवारी, जो गाढ़ा वाले मठा आथे ना वो हरे। आप मन दही फ्रेश वाले के ही इस्तेमाल करहू, जेकर से बहुत अच्छा स्वाद एमे आही। त एकर बढ़िया से एला हमला उलट पुलट के सेक देना है सब तरफ ला अउ निकाल लेना है। जैसे कि मैं अभी दो ठन सेक के आप मन ला दिखाया हूँ, आप चाहो तो चार ठो, पाँच ठो, ये सब ला भी एक साथ ऐसे बड़े वाला तवा में फैला के सेक सकथो। ओकर से समय भी कम लगही अउ बढ़िया से सिका भी जाही। त जैसे भी आप मन ला आसान लगे वो तरीका से आप मन एला बढ़िया से इसे सेक के तैयार कर लो। ये देखव आप मन ह, एक बार म मैं बहुत सारा डाल दे हूँ। एला भी इसने सेम वही तरीका से उलट पुलट के अच्छा से तल लेना है लाल के होत ला। ये एकदम कुरकुरा हो जाथे ऊपर से, अंदर से नरम रहिथे। अउ एकर अंदर जो टमाटर, प्याज, गाजर डले, ओकर स्वाद भरपूर आथे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। आप मन एक घाव ये नाश्ता ला जरूर से बना के देखो। ये तरीका कहीं से देखे हुए नो हरे, मैं कोशिश करे हूँ आप मन बर एक नया वीडियो लाए के अउ बनाए के संगवारी हो। जब परफेक्ट अउ अच्छा बनिस, ओकर बाद ही मैं आप मन के बीच जो है एकर रेसिपी शेयर करत हूँ। त आशा करत हूँ कि आप मन ला भी पसंद आही अउ आप मन भी एक बार बना के जरूर से देखो। जब ये अच्छा से तला जाही ना, त एला आप मन ला निकाल लेना है। लइका मन ला बहुत ज़्यादा पसंद आने वाला नाश्ता है यह, काबर कि एकर जो आकार है ना, ओला देख के लइका मन खुश हो जाथे अउ खाथे। त एकर बढ़िया से मैं एला प्लेट म सजा लेत हूँ। ये देखव आप मन ह, एला आप मन ह टमाटर चटनी के संग म खा सकथव या जेकर संग में भी खाना है खा सकथव, ऐसे भी एला खा सकथव आप मन ह। पर का है ना, एमे थोड़ा से चटपटा हवे, त ओ सॉस के संग म अगर एला आप मन खाहू ना, त बहुत ज़्यादा अच्छा लगही। त आप मन ह हल्का से मीठा केचप के संग म एला जो है एंजॉय कर सकथव, बहुत अच्छा स्वादिष्ट लगथे। त ये देखो संगवारी हो, बन के तैयार है हमर सूजी के नाश्ता, जो दिखे में तो मस्त दिखत हे, खाए में भी स्वादिष्ट है। एक बार ट्राई जरूर करहू आप मन ह। त कैसे लगे संगवारी हो आप मन ला हमर आज के स्वाद ह? पसंद आइस ना? जरूर से आइस होही। त आप मन भी ए तरीका से बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जरूर से शेयर करो। त चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला दो बिना।